अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। मेरे पिच्छे तुस दक्ख बी दिक्खा करदे ओ, बरखा किस चाल्ली कन्नै होआ करदी ऐ, किश दक्ख तुसेंगी दस्सने दा में बी प्रयास कीता। बरखा दा जेह्ड़ा शलापा ऐ, ओह् इस बेल्लै तमाम जम्मू कश्मीर च दिक्खने गी थ्होआ करदा ऐ। किश लाइव तस्वीरां बी तुं'दे कन्नै अ'ऊं सांझा करने दा प्रयास करगी। तुस दिक्खी सकदे ओ कि जिस चाल्ली कन्नै इस बेल्लै बरखा होआ करदी ऐ, एह् साफ तौर पर मौसम विभाग दी तरफों जेह्ड़ी चेतावनी दित्ती गेदी ही, कुतै ना कुतै सच्च साबत होआ करदी ऐ। गल्ल करचै जेकर इस बेल्ले दे मौसम दी, ते कुतै ना कुतै जिस चाल्ली कन्नै बाबा बर्फानी दे दरबार च बड़े सारे लोकें गी जेह्ड़ा ऐ इस आपदा दा शिकार होना पेआ, बादल फटने दे कन्नै कुतै ना कुतै रेस्क्यू ऑपरेशन जारी ऐ, बड़े सारे लोकें गी तुप्पने दा प्रयास कीता जा करदा ऐ। ते जम्मू खित्ते दी खास तौर उप्पर में जेकर एह् गल्ल करां, जम्मू सूबे च इस बेल्ले जेह्ड़े बरखा दे अंबार लग्गे दे न, ओह् दक्ख तुस दिक्खी सकदे न। कुतै ना कुतै तुसें दिक्खेआ किस चाल्ली कन्नै जेह्ड़ी बरखा ऐ, सवेरे शा गै शुरू होई चुकी दी ऐ। तकरीबन जेकर एह् गल्ल करचै मौसम दी, ते थोह्ड़ी उमस जरूर ऐ ही, लेकिन कुसै ने बी एक्सपैक्ट निं कीते दा हा कि अज्ज बरखा दे आसार जेह्ड़े न, ओह् बनदे होए नजर आई सकदे न। ते इस बेल्लै अवाज बी तुस मेरे पिच्छे सुना करदे ओ, किस चाल्ली कन्नै बरखा दी इक हुंकार जेह्ड़ी ऐ, ओह् जम्मू खित्ते च सुनने गी ते दिक्खने गी बी थ्होआ करदी ऐ। ऐसे च तुसें सारें शा इक्को अनुरोध रौह्ग, मेरे बड़े सारे सैह्योगियें तुसें जम्मू दे दक्ख दस्सने दा प्रयास कीता, गलियें दा दक्ख दस्सने दा प्रयास कीता, शिड़कें दी हालत दस्सी किस चाल्ली कन्नै कुतै ते स्मार्ट सिटी दी पोल खु'ल्ला करदी ऐ, क्योंकि निकासी जेह्ड़ी ऐ ओह् प्रॉपर तरीके कन्नै नेईं होआ करदी ऐ ते ओह्दी बजह कन्नै बड़े सारे लोकें गी जेह्ड़ी ऐ, प्रॉब्लम ऐ शिड़का पर चलने दी होआ करदी ऐ। गल्ल करचै जेकर एह् गड्डियें दी, ते कुतै ना कुतै इस बेल्लै शिड़कें पर पानी इन्ना ऐ कि गड्डियां बी आने आह्ले वक्त च रुढ़दियां होइयां जेह्ड़ियां सानूं लब्भी सकदियां न। मेरे सैह्योगी ने तुसें गी किश चिर पैह्लें गै गलियें दी ते शिड़कें दी केह् किश इस वक्त दी दूरदर्शन बरखा दे कन्नै ओह्दे थमां रूबरू करवाया हा। ते अ'ऊं बी निक्की हारी कोशट कीती ऐ कि तुसें गी एह् दस्सी सकां कि इस बेल्लै जेह्ड़े बरखा दे अंबार लग्गा करदे न, जेह्ड़ी बरखा होआ करदी ऐ, ऐसे च तुस बी अपना बचाव करो। सेह्तू दी जेकर गल्ल करचै तां मौसम दा बदलाव ऐ, जेह्दे च तमाम डाक्टर विशेषज्ञ गला करदे न कि अपनी सेह्त दा ख्याल जरूर रक्खो। ते जांदे जांदे में चाह्ङ कि इक बारी एह् लाइव जेह्ड़े दक्ख न तुस जरूर दिक्खो। इन लाइव दक्ख गी तुसें गी दस्सने दा इक्को मेरा मकसद ऐ कि जिस चाल्ली कन्नै बरखा होआ करदी ऐ, कुतै ना कुतै आम लोकें दी जिंदगी पर एह्दा असर ऐ जेह्ड़ा ओह् दिक्खने गी थ्होआ करदा ऐ। फिलहाल हुनै तोड़ी तकर तुस मिगी इजाजत देओ, बने दे र'वो गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै। जय डुग्गर, जय मां बोली।